रउआ गौर कईले बानी आज आदमी अकेले नइखे, लेकिन बोलल छोड़ देले बाड़न। काहे कि अब हर सवाल के जवाब एकदम चुप्पी बन गईल बा। आज के आदमी हंसेलन जरूर, लेकिन दिल से ना। बोलेलन जरूर, लेकिन मन से ना। सब कुछ भीतर ही भीतर आदमी आजकल के दबा लेता। लोग पूछेलन का भइल, सब ठीक बा न? जवाब हरदम एके मिलेला, हाँ सब ठीक बा। लेकिन सच्चाई ई बा सब ठीक बा। आदमी के देखावे के आदत पड़ गईल बा। आजकल के आदमी दर्द बतावे से ना डेरास, बल्कि दर्द समझावे से डेराला। काहे कि आज के दुनिया लगे समय कम और सलाह बहुत ज्यादा हो गईल बा। कई बार दुख होखेला, लेकिन शब्द ना मिलेला, और कई बार शब्द होखेला, लेकिन सुने वाला ना मिलेला। यही से आजकल के आदमी चुप हो गईल बाड़न। मोबाइल में सैकड़ों नाम बा, लेकिन दिल के बात करे एको इंसान नइखे। इहे खामोशी सबसे भारी बोझ बन गईल बा। याद रखी, चुप रहल कमजोरी ना ह। कई बार ई चुप्पी आदमी के बचावे खातिर होला। अगर रउआ भी कभी बिना बोले बहुत कुछ सहतानी, तो समझ लिही रउआ कमजोर नइखे। बस रउआ गहरे इंसान बानी। कमेंट में लिखी, चुप बानी लेकिन टूटल नइखी। वीडियो ई हमार दिल से लागल होखे तो वीडियो के लाइक करी, हो सके तो कमेंट भी करी, और चैनल के सब्सक्राइब करी, और ई वीडियो अपन लोग के साथ शेयर जरूर करम। वीडियो में बताएं कौन पार्ट बढ़िया लागल रउआ सबके। चैनल के साथ बनल रही रउआ सभे। ऐसा ही मजेदार वीडियो देखे खातिर तब तक के लिए नमस्कार, प्रणाम।